धके पाजा लुट माजा बियाई ताजा ताजा हो। धके पाजा लुट माजा बियाई ताजा ताजा हो। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जा। आशा ना बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। तो आप लोग अच्छा से अगर रिकॉर्ड करवा देतानी, अच्छा से म्यूजिक बनवा देतानी, तो आशा न बल्कि विश्वास बा कि गाना ई मैटर हमार आप लोग के बीच में ज़रूर बाजी। तो आप सब अगर अच्छा माइटर खोजतानी, अच्छा माइटर के तलाश में बानी, अच्छा गावतानी, अच्छा आपकी आवाज़ बा, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो रउआ सभे हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबावल मत भुलाइब जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त हम मुखड़ा सुनावतानी। अगर आप सब एकरा के अच्छा से सुनतानी, अच्छा से गा देब तो बिल्कुल विश्वास बा कि गाना बाजी। तो आई जा रउआ सबके हम मुखड़ा सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनी जा। तो कहे के भाव बा, मुखड़ा के भाव बाटे, कौना भाव में आ कैसे बाटे, आई जा रउआ सबको सुनावतानी, सुनी जा। नोट दू हजरिया के मिली, जब पतरी कमरिया होइली। नोट दू हजरिया के मिली, जब पतरी कमरिया होइली। दूर रह नहीं लगे तू आजा हो। धके पाजा लुट माजा बियाई ताजा ताजा हो। धके पाजा लुट माजा बियाई ताजा ताजा हो। तो अगर ये गाना आप लोग के अच्छा लगता, अगर ये गाना आप लोग के चाहिए, अगर ये मैटर आप लोग को चाहता, तो आप लोग हमारी जो स्क्रीन पर नंबर बाटे, हमार नंबर पर संपर्क करी जा। कम से कम चार्ज में ये गाना रउआ सबके दिहल जाई। और आप लोग हमार नंबर नोट कर ली। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और आप लोग नोट कर ली नंबर 98 350 77 203। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद।